वो दो हेडो हेडे चुभा हेडे भी तेरे ना पानी पानी दे ने बैठा हेडे संभार कमा के तोरो हाजुर बा हाजुर भला होदे गिरा का ना है जाओ उनन के भी तो पानी दिया ना हां इने ओरे दिनो थी हेडे इनन के भी पानी दे दा आ साईं हे पानी झट पानी न थो मिले बस माल करे रड़ियूं खावा ए जगह सन करे अबा देऊं था हाने के को भी हुजाई हां आने छड़ाए मानू रड़ियूं था कन हतोलाई दो उस्ताद चाहे के बाबा ओके हतोलाई तो दो हां तो फिके जो बाटो जुदा रख दो कर हाने जरी या तैयार थे वरी फिको पोई नहीं में वेदे अब पानी दे उस्ताद आयो सही हे पानी मुजा बाबा पिया है ना बा पिया है ना हथ कान थी जा पिया है बा गिराको तुझा तमीज सा गला हां सी गिलास के धो तो सही हो बेफजील था गिलास के धो तो हथ छो आई थी बा कारो देस ना बाबा घर मुंह भी न था धोई जन हे गिलास फरमा शांति धोआन था आ सही ये सही है हां भरे जाने हां भरे दे बिस्मिल्लाह नडड़ो बाला जना है ना पिया पिया मान बिस्मिल्लाह कर सेठे छाए भला केड़ी तमीज सिखाई थी चौदा गिलास धोई दे तो वरी मना तरीको है यार क्या गाला बा खणी आयो माजो बा उस्ताद ने के गिलास के धोई जाए तो जे घर भी ता धोई पींदा हो खैरा सजा बाबा हथ सा भी न धो जाए थो बस हिए दो ना बस ही क्या गिलास छिमकड़ो आ ना हां हिए करे बस आ रहे ने बस साईं हुकुम कयो चाय पिया है असल माखी शुगर हां चाय पिया है फिकी जी एकड़ो हाफ चाय जाते का पीऊंगा पीती घणी आ अबा फिक्की जुदा ठांदिया सजी मिलता है सजी मिलती हां न हल पर ही कजा मेहरबानी करे कोप धो जाए इनी किने पानी में न धो जाए जो तगारी में पेला ना अलग जग भरे में जाए कोप भी बाटो भी धोरा हाजुर हाजुर मोजा साईं मिनरल वाटर वठी दो जा 60 रुपए वाली उन्हीं सा बाटे के भी धोआ धो कोप के भी इयो तजा भलो खणी एकड़ी चाय फिकी खणी अजीब गिराक है यार हतला अबा जी बा उनके जो चाय सुठड़ी दे सा मु चाय जा मवाली तुझे होटल दे किस्मत से आया हूं चाय जो सा के सुठड़ी पिया हाजिर हाजिर मेहरबानी हाजिर बोतो जावा बोतो जी बा सेठ ए घड़ी घड़ी उठी अची चाहे तो बाबा इने के पारत कर घणी चाय चाहिए थई यार मोहकार वा मुझे मोह में हां खुदा जी का मार पे पानी ते लिठू पाना गिलास में हथ हणी धोतो आ जाइए न धो वरी बाटो भी धो कोप भी धो 60 रुपया मिनरल वाटर वठी चो दींदू कुल 40 रुपया हाफ जा फरमाइशा दिसेस बा जिए चाहे बस होटल आ रोजी आ बुधे न बिना रोजी में मना चिड़ो ना है इनकार ना है करनो बस उना के हा कर बाकी जिए सिस्टम हले तो तू पांजो हला हाजुर सही हाजुर कया थो मा कम हां होटल जो कम ही आ ना बा देखो इंदो कावड़े अल्लाह दा उस्ताद ए फिकी भर बाग मन मोतबर जी मिठो भी दे एको फिको दे हर मां शान दे सुन घर में साया इन्हीं के मना कोप पूरे में न मिलती हुंदा से चाय इते वर कोप धो मिठो भी दे बा खई वना वरी और अड़ियूं कंदो भर वारो हल पो हे दई चा अग में छरी वेंदस वरी कावड़ कंदो आ मुझा साईं आखे दे रेनो आगा में अदा जाए तो हे तकड़ो आ बाबा हे रे साईं जा तो हे पटको मेरसी जा ना ना ऐसे ए ओ फिकी आ भाई फिकी आ अदा जाए तो जाए अब आले दे हाथ थोड़ो पानी डाल लो जो कुछ बा करो साईं आना था तो जी बा अब आरे दा छोकरा ओए वरी छा मोकारो थियो साईं एकड़ो कुर्ब कर हां असल मोजा ने शापर वडा वो कटाई न छैलू न लगियो पे शहर में शौक सा छड्या इन्हनि ते वडो खर्च थियला 2-3 साल लगान तडे देड़ा शापर थियान तो हाणे तो पटिया न यार तो मस्तो आया अब मां तुझे शाबरन के छा क्या वडियो भी रखियो पाण भाईजान हे थोड़ो पोयो ये जलेबी त मां चाय पी वठा जलेबी हां हां चाय पी वठा जी वो गदा के जलबो आए लगाम हो वठी यार तू सेठ को पूछा करया भले बाबा पुछा क्यों था सेठ चयो तो वो मां झलिया तो
अब बा सेठ है तो मोतबर वने तो गीची में पहुंचो तो आरो यो गिराक छा चए तूं अच्छा पर थोला दस न हाँ। ते तो शापरन के झल मा चाहे पिया मता चाहे में किरन त पोएं पासे ॾो वञी हां हीअं हेॾो हिकु हेॾो करे हीअं करे हीअं झले तो चांहि पींदो हां जी गदा के झलबो है लगाम था बसि तूं ऐं झलेसि बाड़ी पूरी करे ग्राहकनि जी यार मां तो पुछा जरूरी है ना हाँ, सेठ वञे, को वञे। ये ना तो वाली तू ही ॻाल्हाए हां न न बसि फ्री वञे पोयां फिरे वञे पुछे थी न हल भा हा बा सेठ चयो आहे हेॾो पोयो फिरा न हा मुंहिंजा साईं महिरबानी हा पीउ बा पीउ अजीब गिराक हल मामा छॾाए वरी ॿियो बि कमु करिणो आहे खाओ भा गरम मां तकड़ थी जा असल में मां शौक़ सां पालिया आहिनि न भा छा पालिया थी शौक़ सां त पोइ माण्हू फज़ीलत सां रखाए न वरी पुटरेड़ा हेठि किरन था न वरी घर वारी ॻाल्हाए थी त तूं चांहि जो पीअण जो बेफ़ज़ील तो न न तोखे मोचड़नि खां बचायां थो मां झलियूं बीठो आहियां महिरबानी हा सेठ को 50 मथे वरदुमि नौकर हां त होटल जो बि कमु कयां त गिराकनि जा 6 पर बि झलियां बस भा बस थी वियो बा कमु हा मांखे ॾे बा भोयो भोयो हा मामा अदा बिल घणो नाराज़ न थींदो घर ताज़ो खीर हाणे आयो अब 200 रुपया मामा 200 छा जा 200 छाजा हा हे बाटो धोआई कोप धोआई मिनरल वाटर 60 रुपए जो वठी आयमि चई पाण उन्ही सां हा चुप कर मां पाण सेठ सां ॻाल्हायां हाँ अब घणा थिया सेठ जी 200 रुपया वाह 200 छा जा वा 50 रुपए चांहि जो हा ऐं 50 रुपए पाणी जो ऐं 100 रुपए हुनजो जंहिंजे शापर झलिया मज़ूर पाणी त भा मिनरल वाटर सां पंहिंजो बाटो धोतई कहिड़ो मांखे पीआई सर तव्हांजे करे थियो न अॼुकल्ह ॾिसे थो त महांगाई केॾी वधी वई आहे शहर में केतिरा ख़र्च आहिनि जेकॾहिं हलंदे बाज़ार में तोखे पेट में वकड़ पए थो वञी वॉशरूम करे तो बि 30 रुपया भरे थो न पाणी जेकॾहिं पीअण जो घर ॾे ॿ गुगियूं लाराए तो बि 40 रुपया भरे थो न बसि होटल थियो माना हाव पियो था त होटल वारे खे ख़रीद न कयो उस्ताद हल ठीकु आहे 50 रुपए चांहि जो 50 रुपए पाणी जो पोइ बि 100 रुपए न 200 छा जा 100 रुपया बाक़ी तूं चाचे जो नौकर जो हीअं छापरनि खे कलाक झले बीठो छो इहो हाणे झले ते थोरो अटकिन पई न चांहि हारजी वञे हा न तव्हांजो मसइलो आहे न खणी चांहि पीअण अचो त ब्लेड हणाई छो यार छापरनि जे लाइ इहे न ॻाल्हाए ॾिस घटि वधि न ॻाल्हाए न बसि 200 रुपया ॾियो 200 छा जा बाबा मां बि चांहि पीती आहे 50 जी चांहि 50 जो पाणी न छापरनि खे ईअं झले बीठो 100 रुपए 10 मिंट में इहो न नथो ॾींदो 100 रुपए तुंहिंजो छो न ॾींदे इहो तव्हांजो कहिड़ो तरीक़ो इहो तव्हांजा छापर बि असां झलियूं बाबा नाजाइज़ न कर वठे त 100 रुपए थी मूं वटि 200 न आहे ए तो नथो दे ॾींदो छो बाबा न मां ॾींदो? छा जा 200 जा अचारे तुझा सा नौकर हूं मुझे शापरन के झलियो से कलाक पूरो इजा सा पैसा दे अने बेल्टे सा मुंडी लाई दो मां माना इहो माना तव्हांजे होटल ते चुम इहा इज़त आहे हां न तू दे ओले बस साईं तव्हां 200 रुपया हे ॾियो 200 वठ कटे पूरा कटे से हा, उन बसि। टाइम बोली करे है न अदा छापरनि खे झलींदी 100 रुपए शापर वठंदी रखाया थी पंहिंजे का असां का रखाया थी असां तुझा वतो शापर झलींदा बसि छॾे त ॿिया ग्राहक ॾिसा रखो ॾे बसि ॾिना अथई चर्फ पींदो हालाए छा छापरनि में धप थी वई हथ में थो हा वठ हलो कर हलो त हलो वियो हलो था होॾे चांहि ॾे, पाणी वॾी ॾे। रश थी वई आहे बसि जहाज़ लहंदा हिते चांहि पीअण जे लाइ माशाल्लाह होटल आहे चांहि कीअं लॻई अली या लानत होटल ते चांहि पीअण वरी छापरनि जा ॿिया झलनि त हे चांहि पीए लाखा जी लानत आहे छापर रखे थो अड़े रखे थो त उन्हनि खे संभार बि सही न त 200 भरणा पवंदई वञे कीअं हे बि लानत हले हो ख्याल सा फुरड़ाटो न हणे मोह में न चाहे किरे हल आयो वादो आहियां ॾिसे नथो पोइ बि रड़ियूं थियसि हिकिड़ो कमु त पूरो ज्ञान अञा थो चाहे तव्हांजी हल दा कलाक थी वियो हलंदा तूं बि छिक था हल ठीकु आहे